अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज के जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा आग लगइबू का। अरे हम लोग आग लगइबू का गाना कब तक ले आता, कौना चैनल पे आता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसा होकर बा, पूरा फुल जानकारी मिली तो के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लेंगे तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ आग लगइबू का ये वाला गाना के लिखले के बाद। तो भाई लोग गाना के लिखले बड़न अरे बोलो प्रणव बिहारी। अरे प्रणव बिहारी गाना के लिखले बड़न। बाकी तो लोग वाला गाना म्यूजिक सुने के मिली विकास के। और भाई लोग तो लोग बता दी कि हाँ आग लगइबू का गाना गइले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और अनुपमा यादव। अरे बोलो दोनों ने मिल के बहुत ही जबरदस्त तरीका से गाना गइले बा। बाकी वाला गाना में खेसारी लाल यादव के हिट लाइन बा और गाना के कुछ बोल बा पेट्रोल जवनिया से गोरी आग लगइबू का। अरे बोलो ये खेसारी लाल यादव के हिट लाइन बा। बाकी ये वाला गाना जौन बा तो बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही खतरनाक बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना कब तक रिलीज हुई। तो भाई लोग से पहले तो लोग जान लेंगे कि हाँ गाना केकरा साथ शूट करल गल बा। गाना शूट करल गल बा रक्षा गुप्ता के साथ। अरे बोलो तो लोग वीडियो में देखे के मिलन खेसारी लाल यादव और रक्षा गुप्ता। बाकी वाला गाना जौन बा त्रिमूर्तिक म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज होके आला बा। और वही वाला जौन गाना बा तो 22 तारीख है। मतलब यही 22 तारीख के 6:30 में त्रिमूर्तिक म्यूजिक के वर्ल्ड पे तो लोग ये गाना सुने के मिली 6:30 में। तो लोग रेडी रही लेंगे त्रिमूर्तिक म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज होकर बा खेसारी लाल यादव के। बाकी ये वाला गाना के लेके खेसारी लाल यादव के इवेंट में बा पटना में। जे भी भाई जाए के चाहता शाम के 4 बजे से इवेंट रखल गल बा, जा सकता। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के त्रिमूर्तिक म्यूजिक वर्ल्ड से 3 से 4 गाना आवे वाला बा। तो देखा लगी 26, 27 चाहे 2028 तक मतलब कभी भी रिलीज हो सकता। खेसारी लाल यादव के त्रिमूर्तिक म्यूजिक खातिर 3-4 गाना शूट करल गल बा, जौना में से ये एगो गाना रिलीज होके जा रहल बा और ये 2 3 गो गाना शूट करल गल बा वनु द ग्रेट के साथ। और एगो आग लगइबू का गाना रक्षा गुप्ता के साथ शूट करल गल बा। तो लोग वेट कर लगिन 22 तारीख के 6:30 में त्रिमूर्तिक म्यूजिक वर्ल्ड पे खेसारी लाल यादव गाना आवे जा रहल बा आग लगइबू का। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो एगो अच्छा सा कमेंट जरूर करे लगिन। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।